छागल पछगो आ नथिया पनगो अछुई कोनो घोंघरी तो गोली चली सगो। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और आज ऑर्केस्ट्रा गाना लिखले बानी। बड़े भैया पवन सिंह गौले रहन। बहुत भाई लोग के कमेंट रहा कि भैया नथिया वाला गाना पर तनी लिखी, बढ़िया गाना एकदम ऑर्केस्ट्रा सॉन्ग। तो यही धुन पर हम लिखले बानी जौन पवन सिंह गौले बड़ा नथिया पर 9 गो आ छुई कौनो घंघरी तो गोली चली 100 गो। तो आप सबके मुखड़ा सुनावे जा रहा बानी। पहले लड़की गौले भी ओहि में सेम जनी लड़का लड़की के बा गाना पवन सिंह के वही नहीं हम लिखले बानी। तो मुखड़ा आप सबके सुनावे जा रहा बानी। पहले लड़की के बा कि बेरी बेरी काहे तू डांट तार आजुबाना में चिऊटी काट तार हो। बेरी बेरी काहे तू डांट तार आजुबाना में चिऊटी काट तार आगे पीछे लागल बाड़ करब का तू भीड़ के। फिर लड़का के बा आ खोल देब घोंघरी जेबू पहिर के फोर लेबू मुँह सटेज पगीर के। आ खोल देब घोंघरी जेबू पहिर के आ फोर लेबू मुँह सटेज पगीर के। तो आप सबके सुनौनी है मुखड़ा और मुखड़ा में बाबे लड़का लड़की के कि बेरी बेरी काहे हमके डांट तारा जोबना में चिमटी काट तारा आगे पीछे लागल बड़ा करब का तू भीड़ के। ई लड़की के रहा ठीक बा। एक बाद से लड़का के लही मुखड़ा में कि खोल देब घंघरी जेबू पहिर के फोर लेबू मुँह स्टेज पगीर के। ई लड़का के पाठ रहा। बाकी पाना में लिख के बता दियल बा जे कौन लड़का के पाठ बा कौन लड़की के पाठ बा। तो अब आप सबके अंतरा सुनावे जा रहा बानी। तो अंतरा सुनी कैसे बा। पहले लड़का के अंतरा बा हो घंघरी तहार जब ला सराता खीस हो हमारा बोरे। ओकरा बाद लड़की के बा कि नहीं खे देखे के मन नाच हो तहारा चल जा अपना घरे हो। घंघरी तहार जब ला सराता खीस हो हमारा बोरे नहीं खे देखे के मन नाचे हो तहारा आ चल जाए अपना घरे। आय से ना तू अबर बूझ हमारा शरीर के। फिर मने लड़की के ये पाठ बा कि ऐसे ना तू अबर बूझ हमारा शरीर के। ओकरा बाद लड़का के बा कि खोल देब घोंघरी जेबू पहिर के फोर लेबू मुँह सटेज पगीर के। तो आप सबके बतौनी मुखड़ा और अंतरा और लास्ट अंतरा खातिर आप सब जानते बानी हमारा नंबर पर कॉल कर सकतनी। हमारा नंबर बा 99 345 29 9 12 और म्यूजिक बनवावे खातिर भी संपर्क कर सकतनी। कम बजट में बढ़िया म्यूजिक हमारा यहाँ बनेला और गाना रिकॉर्डिंग करावे खातिर भी संपर्क कर सकतनी। बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादूपुर बाजार गोपालगंज बिहार में हमारा स्टूडियो बा। पर्सनली में गाना लिखावे खातिर भी हमसे संपर्क कर सकतनी। पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लगेला और एक से अकाल ब्रांड गाना हम लिखे नहीं पर्सनली में यूट्यूब पर डालतनी। एकरो से बेहतरीन पर्सनली में गाना लिख के डालनी। तो इस चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते।